कल हुए मंगनी सिंघाड़ा कहनी कि ले है सिंघाड़ा त लियावते नहीं खा ते चटनी भइल बड़े समोसा खइबे एही खातिर ते आइलबे यही खातिर बनी अपन नैहर रनी त का से का खा ते चल जो अपन बाप के बुला के हां चल तू ही हमरा के चौपा दे लिया बड़े ते काहे खातिर हम ना जाई ते ही जो ते अपन ही से जो चाहे बोला के आ जो ते लिया बड़े ते ही चल के चल ते हइसे बोला तेरे तम तोरा के काहे खातिर लेके जाई त कैसे बोल हमारी इज्जत कोनो रह गेल भाई जवाब बताओ तो अब सुनियो से त हेजा गौवा टोलवा के सुनियो से त का कहियो हमरा के का कहियो से कुछ ना कहियो से कुछ ना कहियो से कहियो से कि जैसन करत वैसे बोलती है करतिया अच्छा दिन भर तार माई खटावत रहत है खटावतिया तारा के कहन कम खटावतिया कहे के बा खटावत नहीं के बुढ़िया तो खटे तो चल जोते चल चल चौपा दे हम ना जाई ना तोरे बुला ले अपना बाप के ते हमर बाप ना है तू लिया बड़ा बाप पहुंचाई है तब का तोर बाप लिया जाई हम ना लिया बाप ना लिया जाते ही लिया जेबे काहे खाती ना ते जो ना हम जइबे ना कर ना जो ते जो ना तो हमें जा तो कुछ करम तोरा आला से हमरा कोनो सुख नहीं खे लेला से कुछ सुख ना भइल तोरा हां ते चल जो तोर बुझाता चक्कर चलता कोनो से कहां चक्कर चलता बहुत जगह चलता नहीं खे चलता तबे न ते ऐसे करता रे ना तो करते बुढ़िया खटावती है यही से हां यही से ते करता रे अकेले मर मर हम ही करत नहीं तो करबे ना तू बूढ़ी का ना कर बूढ़ी करे लायक बिया कहीं बताओ तो तू तर दिन भर दारू पी के ओने उल्टा रहत रहा ते देखा तेरे पियल हमार ते देखबे हमर पियल हां चल जो यहां से हम कहते नहीं ना जाइबा कहते ना चल जो ना जाइब हम अपन बाप के बुला ले ते हमर बाप ना आई काहे ना आई ना आई हमर बाप आई ना अभी दे फोन करी हम तोर बाप की ले फोन कर हेलो हई आके अपन बेटी के लिया जाई देखिए हमारा के ई एजा आके बेइज्जत करत रही बेइज्जती करवाओ त ऐसे करत नहीं बात में मत आइयो अब लिया के जाइए क्या के हमारा से अब इनका सब काम ना लिया अब लिया जाई ई कहत रही कि ते हमरा के बना के खियाओ अब हम बना के खियावे खातिर लियल बनी का के त काहे खातिर कि ई बना के दियन हमरा के हमर माई दी त बना के त ई खाई है त दिन भर खटा के मुई हन हां तो ते काहे खातिर बने ना हम करे खातिर ले आई बतिया अपन बाप ले बतिया बतिया हां बाबू प्रणाम ना दिन भर बुढ़िया खटावत रहतिया दिन भर दारू पी के ओने उल्टल रहत रह आवत रन साजी को घरे अच्छा हमार गलती का बटे पानी मंगलन त हम ना तोरे में मैं गलती बा जाके पी ले जो तोरे में मैं गलती बा कहत रन कि मैं गलती हमारा में बा ई चौपाइया तबे जाई हम तू मत के हम ना जाई कह दे वो आके लिया के जास अपना बाप के नहीं कहत रन कि हम ना लिया के आई ना लिया जाई तेजू ना हम ना जाई कहत रन जाए के